य इमे इमे यो य इमे रोदसी रोदसी इमे यो य इमे रोदसी इमे रोदसी रोदसी इमे इमे रोदसी उभे उभे रोदसी इमे इमे रोदसी उभे इमे इति मे रोदसी उभे उभे रोदसी रोदसी उभे अहमहमुभे रोदसी रोदसी उभे अहम रोदसी इति रोदसी उभे अहमहमुभे उभे अहमिन्द्रमिन्द्रमहमुभे उभे अहमिन्द्रम् उभे इत्युभे अहमिन्द्रमिन्द्रमहमहमिन्द्रमतुष्टवमिन्द्रमहमहमिन्द्रमतुष्टवम् इन्द्रमतुष्टवमतुस्तवमिन्द्रमिन्द्रमतुष्टवम् अतुस्तवमित्यतुस्तवम् विश्वामित्रस्य रक्षति रक्षति विश्वामित्रस्य विश्वामित्रस्य रक्षति ब्रह्म ब्रह्म रक्षति विश्वामित्रस्य विश्वामित्रस्य रक्षति ब्रह्म रक्षति ब्रह्म ब्रह्म रक्षति रक्षति ब्रह्मेतमिदं ब्रह्म रक्षति रक्षति ब्रह्मेतम् ब्रह्मेतमिदं ब्रह्म ब्रह्मेतं भारतं भारतमिदं ब्रह्म ब्रह्मेतं भारतम् इदं भारतं भारतमिदमिदं भारतं जनं जनं भारतमिदमिदं भारतं जनं भारतं जनं जनं भारतं भारतं जनम् जनमिति जनम् ध्रुवन्ते ते ध्रुवन् ध्रुवन्ते राजा राजा ते ध्रुवन् ध्रुवन्ते राजा ते राजा राजा ते राजा वरुणो वरुणो राजा ते राजा वरुणः राजा वरुणो वरुणो राजा राजा वरुणो ध्रुवन् ध्रुवं वरुणो राजा राजा वरुणो ध्रुवम् वरुणो ध्रुवन् ध्रुवं वरुणो वरुणो ध्रुवन् देवो देवो ध्रुवं वरुणो वरुणो ध्रुवन् देवः ध्रुवन् देवो देवो ध्रुवन् ध्रुवन् देवो बृहस्पतिर्बृहस्पतिर्देवो ध्रुवन् ध्रुवन् देवो बृहस्पतिः देवो बृहस्पतिर्बृहस्पतिर्देवो देवो बृहस्पतिः बृहस्पतिरिति बृहस्पतिः ध्रुवन्ते ते ध्रुवन् ध्रुवन्त इन्द्र इन्द्रस्ते ध्रुवन् ध्रुवन्त इन्द्राः त इन्द्र इन्द्रस्ते त इन्द्रश्च तेन्द्रस्ते त इन्द्रश्च इन्द्रश्च तेन्द्र इन्द्रश्चाग्निरग्निश्चेन्द्र इन्द्रश्चाग्निः चाग्निरग्निश्च चाग्निश्च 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 अग्निश्च चाग्निरग्निश्च राष्ट्रं राष्ट्रं चाग्निरग्निश्च राष्ट्रम् राष्ट्रं राष्ट्रं च राष्ट्रं धारयतां धारयतां राष्ट्रं च राष्ट्रं धारयताम् राष्ट्रं धारयतां धारयतां राष्ट्रं राष्ट्रं धारयतां ध्रुवं ध्रुवं धारयतां राष्ट्रं राष्ट्रं धारयतां ध्रुवम्
धारयतां ध्रुवं ध्रुवं धारयतां धारयतां ध्रुवम् ध्रुवमिति ध्रुवम् आत्मा हर्षमन्तरे ध्रुवस्तिष्ठा विचाचलिः विशस्ता सर्वा वाञ्छन्तु मात्पत्राष्ट्रमधिभ्रशत् इहैवैति मापत्योष्ठाः पर्वत इव विचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्तिष्ठेह राष्ट्रमुधारय इममिन्द्रो अदीधर ध्रुवं ध्रुवेण हविषा यस्मै सोमो अधिप्रभत्तस्मा उब्रह्मणस्पतिः ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवा सः पर्वता इमे ध्रुवं विश्वमिदं जगद्ध्रुवो राजा विशामजम् ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् ध्रुवं ध्रुवेण हविषाभिसोमं वृषामसि अथो द इन्द्रः केवलीर्विशो बलिहृतस्करत्